जिंदगी खुराब कामयाबी थक गए असी गोया चुक चुक के और खलो जा राम नाल खलो जा करमाल ये ते चौधरी भी जलील कीती खला तनखा देंदा नहीं 3 महीने हो गए मैं घर जाना मेरा घर वाला तो बड़ा जी उधरिया पे और गवां नु आंदा पट्ठे पा गवां दे थलो सफाई कर दुध दे पाइया पाइया भी नहीं देंदियां उम्र सारी रंगीलू किधर गया? रंगीलू इधर आन के गल सुना मेरी। जी चौर साहब रंगीलिया किवें डंगर लिसे कर दिते दुध तो की हिसाब किताब है? चौर साहब डंगर ते लिसे होने उन्होंने ते तुसी अपने लिए जरा ध्यान मारो ताड़ी सेहत भी ते माशाल्लाह चंगी बनदी आंदी अथों मैं दुध भेजना ते तुसी घरों मक्खन खांदे जे लस्सी बना के पींदे जे ते एवें ते ना दोना जिन्ना अगे भरीज के जांदा उन्ना ही हो जांदा ते डंगर किथों लिसे लगना ते लिसे होना ही होना दुध तां मैं सारा निचोड़ देना फलियां मैं छड्डदा नहीं है उतों तुहाडा भी दाबा हुंदा दुध मैनूं पूरा चाहीदा ते थोड़ी जरा आपदी सेहत घटाओ ना ते डंगरां दे मैं पूरा ख्याल करा पट्ठां दे सवेर दे 3 रेड़े लैंदे ने मैं वड्ड के ओ सारे खा गए पता नहीं किथों गावां लैंदियां जे भैड़ियां ही रंगीला या तू चोरी नु गल्ला करना है तेन पता नहीं चोरी दा? चोर साहब मैं भुल गया ही कि तुसी चोरी जे लेकिन तुसी हुण चोरी बहुत वड्डे बन गए जे ते तुहाडी मेहरबानी मेरी तनखा दे दो मैं बड़ा जलील होया पिया अब मेरा की गिला मेरी क्यों नहीं तनखा देते पैसे मेरे ते लेना सारी चौधर विखाई जो और मैं ते गोया हो जो के मेरा नाम दा हाल गोए रंगा हो गया तुहाडी मेहरबानी मैं जिन्हां दे पैसे देने ने ओ मेरे बाला रोज दा आण के तंग कर देने घर तुहाडी मेहरबानी चोर साहब मैं हेलो हाँ जी मैं आ रहा केड़ी जगह ते ठीक है उत्थे बैठे हो मैं आंदा पिया चोर साहब मेरी भी सुनी जो गल सोना तेरे भी आन के मैं आना पे की हो गया की हो गया और रंगीलू और आ जी चोर साहब लगदा तनखा देऊ लगदा रहम आ गया ने दिल च जाना जी चोर साहब चेक नहीं मैं लेना कैश लेनी क्योंकि मैं लोगों के पैसे बड़े देने ताड़ी मेहरबानी दियो कई पर रखो जी चोर साहब तेन पैसों की खा पाते रहते मेरी मोटरसाइकिल खराब हो गई पैसे तेन दे देंगे इंशाल्लाह दें दे पैसे पिछले हफ्ते तेन पैसे दिते टूना करावन ली तू टूना नहीं कराई जाती फिर तेरी कोई लगती बंद हो गई है चोर साहब जिन्ने तुसीं पैसे दिते ने उन्ने नाल इन्ना ही काम होना ही क्वाटरी तेल दी आंदी मसा ठीक है दिते तुसीं 30 रुपये ने ते गल्लां तुसीं लभदे जे मेरी जी जहाज ही बन जाए ए चोर साहब इंदे ते कोई 10,000 रुपया इकट्ठा लाओ मैं पिछली दफा चला के गया इंदा इंजन भी धुआं मारदा पिया सी इंदे इंजन दा भी काम होण वाला है वैसे भी इंदे निक्के मोटे वायरिंग शैरिंग दे काम होण वाले ने मैनूं लगदा इंदी वायरिंग सड़ गई ते पैसे दिओ मैनूं मैं कोई मिस्त्री बुलाना इहनूं चेक करवाना तसल्ली नाल ते तुसीं पैदल जाओ घर नूं तुहानूं भी पता लगे मैं दे आवांगा शाम नूं घर नहीं मैं पैदल नहीं जाना चोरी मोटरसाइकिल ते आ ते मोटरसाइकिल ते जायदा तू हुणे ही ला मकैनिक नूं ते हुणे सही करा पर 10,000 ही देआं दे ओनूं जी चोर साहब जो हुक्म मैं हुणे बुलवाना रोके चाचा बगड़ क्यों आया तेनू डॉक्टर साहब मझ नूं वेख्या मझ ना बगाला करदी पट्ठे नहीं खांदी पई चाचा बगड़ मैं ज्यादा सौदा नहीं लेंदा मैं दुकान ਨੂੰ ਚੱਲਿਆ ਸਾਂ ਤੇ ਥੋੜਾ ਹੀ ਪੰਦ ਰਹਿ ਗਿਆ ਜੇ ਆਣਾ ਤਾਂ ਫੜ ਲਿਆਣਾ ਇਹ ਤੋਂ ਮੈਂ ਝਟਕੂ ਵੇਖ ਲੈਣਾ ਬਾਅਦ ਫਿਰ ਤੂੰ ਲੈ ਆਵੀਂ ਦਵਾਈ ਉੱਥੋਂ ਜਾ ਕੇ डॉक्टर साहब तेरी नेकी है तू ਉਹਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰ ਲੈ ਕਿ ਨਹੀਂ ਵੇਖ ਲੈ ਉਹਨੂੰ ਠੀਕ ਹੈ ਚਾਚਾ ਬਗੜ ਚੱਲ ਵੇਨੇ ਆ ਚੱਲ ਚਲਾਓ ਚਾਚਾ ਜੀ ਚਲੋ ਕਿਹੜੀ ਮੈਂ ਆਪਣੀ ਉਹ ਪਰਲੀ ਹੈ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਆ ਮਾਝੇ ਇਹਨੂੰ ਵੇਖਿਆ ਈ ਹਾਂ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਐਂਦੇ ਆ ਚੱਕ ਹਾਂ ਪਿਛਲੀ ਆ ਕੀ ਜਿਹੜੀ ਲਮਕਦੀ ਪਈ ਪੁੱਛਲ ਜੀ हेलो जी ਚਾਚਾ ਬਗੜ ਵੇਖ ਲਈ ਮੈਂ ਤੇਰੀ ਮੱਝ अच्छा ਤੈਨੂੰ ਇਹ ਕੈਲਸ਼ੀਅਮ ਦੀ ਕਮੀ अच्छा ਤੋ ਮੇਰੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਆ ਜੀ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਦਵਾਈ ਦਿਆਂਗਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਸੈੱਟ ਹੋ ਜਾ ਜੀ ये डॉक्टर साहब तेरी नेकी है मेहरबानी है डॉक्टर साहब गल सुनो मेरी हौसले छोटो मझ नूं मेरा बड़ा जरूरी काम पहले मेरा करो ठीक है रे और एक मरीज नूं चेक करना है ਤੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਸਮਾਨ ਸਮੂਨ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਉਹ ਸਮਾਨ ਨੂੰ ਗੋਲੀ ਮਾਰੋ ਮੇਰੇ ਨਾਲ ਆਓ ਜਲਦੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਐ ਮਰੀਜ਼ अच्छा ਆ ਚੈੱਕ ਕਰੋ ठीक है ਆ ਚੈੱਕ ਕਰੋ
ਮੀਟਰ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਇੱਥੇ। ਹਾਂ ਆ ਨਹੀਂ ਇੱਥੇ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ 10,000 ਦੀ ਦਿਹਾੜੀ ਹੈ, ਚੋਰੀ ਆਪਣਾ ਰਹਿ ਮੈਂ ਫੂਫਾ ਜੀ, ਆਪਾਂ ਨੂੰ 10,000 ਰੁਪਇਆ ਝਾੜਨਾ ਹੈ। ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਇੱਜ਼ਤ ਰੱਖ ਲਿਆ ਜੇ, ਇਹਨੂੰ ਮਾੜੀ ਜਿਹੀ ਚੈੱਕ ਚੁੱਕ ਕਰ ਲਓ, 10,000 ਰੁਪਇਆ ਸਿੱਧਾ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਸਟਾਰਟ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਇੱਕ ਦਫਾ ਉੱਪਰ ਚ ਚਲਾ ਜਾ ਤੇ ਆਪਣੇ ਪੈਸੇ 10,000 ਰੁਪਇਆ ਖੜਾ ਹੋਣਾ, ਮੇਰਾ ਵੀ ਖਰਚਾ ਪਾਣੀ ਬਣ ਜਾਏਗਾ। ਮੈਂ ਵੀ ਬੜਾ ਜ਼ਲੀਲ ਹੋਇਆ, ਪਰ 3 ਮਹੀਨੇ ਮੇਰੀ ਤਨਖਾਹ ਰਹਿੰਦੀ, ਮੇਰੀ ਇੱਜ਼ਤ ਰੱਖ ਲਈ, ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਨੂੰ ਚੈੱਕ ਚੁੱਕ ਕਰ ਸਟਾਰਟ ਕਰ। ਵਾਲਾ ਕਰਨਾ ਤਾਂ ਆਪਾਂ ਕਰ ਲਾਂਗੇ, ਆਪਣੀ ਮੈਨੇਜ ਦੀ ਗੱਲ। ਮਿਹਰਬਾਨੀ ਜੀ। ਮੇਰੇ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਸੈੱਟ ਹੋ ਜਾਦੀ। ਫਿਰ ਸਾਹਿਬ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਮਕੈਨਿਕ ਹੈਗਾ, ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ, ਤਰਲੇ ਦਾ ਮਕੈਨਿਕ ਲੈਂਦਾ ਮੈਂ, ਪਰੇਸ਼ਾਨ ਨਾ ਹੋ, ਤੁਹਾਡੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਗੁੱਡ ਕਰ ਦੇਗਾ 5 ਮਿੰਟਾਂ ਤੁਸੀਂ ਪਰੇ ਚ। ਮੇਨ ਮਸਲਾ ਤਾਂ ਜੋ ਕਰ ਲਿਆ ਲਾਲੇ ਕਸ ਕੇ 10,000 ਰੁਪਇਆ ਮਾਰ ਕੇ ਤੈਨੂੰ 350 ਦੇ ਦਾਂਗਾ, ਬੜਾ ਹੀ ਨਹੀਂ ਯਾਰ ਮੈਂ 8,500 ਲਾਂਗਾ ਜੇ ਆਣਾ ਤਾਂ ਮੈਂ ਲਾ ਦੇਣਾ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਸਾਰਾ ਚੋਰੀ ਦੱਸ ਦੇਣਾ ਸੱਚ ਵੀ ਆ ਗਈ। ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਬੁਲਾ ਲੈਂਦਾ, ਨਾਲ ਹੀ ਚੋਰੀ ਬਣਨ ਲੱਗ ਪਏ। ਮੈਂ ਉਹਨੇ ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਦੱਸਦਾ, ਚੋਰ ਨੂੰ ਦੱਸਦਾ ਵੀ ਤੂੰ ਡਾਕਟਰ ਹੈ, ਤੇ ਤੇਰੇ ਵੀ ਉਹਨੇ ਲਿੱਤਰ ਮਾਰਨੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਤੇ ਜਿਹੜੇ ਵਜੇ ਨੇ ਰੋਜ਼ ਦੇ ਹੀ ਵੱਜਦੇ ਨੇ। ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ 650 ਲਈ ਹੁਣ ਬੋਲੀ ਨਾ ਤੇ ਕਰ ਦੇ, ਤੇਰੀ ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ। ਪਰਦਾ ਫਾਸ਼ ਕਰਨਾ ਹੀ 10,000 ਰੁਪਇਆ ਬਣਦਾ, ਪਰ ਉਹਨੇ ਜਲਦੀ ਉਹਨੇ ਜਾਣਾ ਪਰੇ ਚ ਲਾ। ਯਾਰ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਅੱਗੇ 145 ਵਾਰੀ ਆਖਿਆ ਤਾਂ ਅਸੀਂ ਕਦੀ ਰਿਸ਼ਵਤ ਨਹੀਂ ਲਈ, ਸਾਡੇ ਅੱਬੇ ਨੇ ਨਹੀਂ ਲਈ, ਸਾਡੇ ਦਾਦੇ ਨੇ ਨਹੀਂ ਲਈ, ਤੇ ਜਦੋਂ ਵੀ ਲਈਏ ਤੇ ਵਾਵਾ ਲਈਏ। ਇਸ ਵਾਰ ਤੈਨੂੰ ਕਹਿਣਾ 8,500 ਰੁਪਇਆ ਫਾਈਨਲ ਹੈ, ਦੇਂਗਾ ਰੇ ਠੀਕ ਹੈ ਲਾ ਦੇਣਾ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਦੱਸ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੀ। ਚੱਲ ਯਾਰ ਲਾ ਦੇ, ਦੇ ਦੇ ਠੀਕ ਹੈ ਹੋ ਗਈ। ਹੋ ਗਈ। ਸਰ ਸਾਹਿਬ ਹੋ ਗਈ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਸਹੀ, ਪਰ ਉਹ ਚੈੱਕ ਕਰਨੇ ਆ। ਸਰ ਸਾਹਿਬ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੁਹਾਡੀ ਸਹੀ ਹੋ ਗਈ, ਪੈਸੇ ਦਿਓ। ਮੈਂ ਪਰੇ ਚ ਹੋ ਕੇ ਲਗਾਣਾ ਤੇ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਦੇਣਾ ਆਣਗੇ ਪੈਸੇ। ਯਾਰ ਉਹ ਤਾਂ ਚਲਾ ਗਿਆ ਤੇ ਝੱਟ ਨੂੰ ਲੈ ਲੈ, ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ। ਮੇਰੇ ਤੇ ਅੱਗੇ ਹੁੰਦੇ ਲੈ ਪੈਸੇ ਖੜੇ ਨੇ, ਉੱਤੋਂ ਜਲੀਲ ਕਰ ਗਿਆ ਮੈਨੂੰ, ਉਹਦਾ ਮੇਰੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਸਹੀ ਕਰਾ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਹੁਣੇ ਦੇ ਜਾਗਾ, ਝੱਟ ਨੂੰ ਲੈ ਲੈ, ਆਣ ਕੇ ਲਾਈ, ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ। ਠੀਕ ਹੈ ਯਾਰ, ਬੜਾ ਮਜ਼ਲੂਮ ਜਗ੍ਹਾ ਹੈ ਤੇਰੀ, ਮੈਂ ਇੱਜ਼ਤ ਕਰਨਾ। ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਆਈ, ਦੁਬਾਰਾ ਆਖੀ ਕਦੋਂ ਪੈਸੇ ਲੈ ਲਈ।